भाई है ना बेटी, भाई है। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले बड़े वाला प्रणाम है, छोटे बड़े वाला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, सगाई वाले रस्म होए के बाद में अभी फाइनली आ गए दूल्हा घर में, है ना। और मौर वौर सौंपाव के रस्म हो गए संगवारी हो, पर ओकर क्लिप ले मैं ह नहीं ले पाहूँ, मिस हो गए वो वाले क्लिप ह, काबर कि बाबू परेशान करथे तो बाबू के पास चले गए रहे हूँ। पर जो भी क्लिप मोर से हो पइसे अपन से ओला आप मन के लिए मैं लेके कोशिश करे हूँ, दिखाए के कोशिश करे हूँ। तो चाची यहाँ पे अपन दामाद जी ला पहनात हे वॉच, और जहाँ पे हमन चौक पुरे रथन संगवारी हो, दिया जले रथे, वहाँ पे चाची ह ओला प्रणाम करिस हे दूल्हा ला। ओकर बाद मंडप की ओर दूल्हा ला ओकर हाथ ला पकड़ के मंडप की ओर ले जात हे, और साथ ही साथ में दुल्हन भी तैयार हो चुके हे, तो दूल्हा ला भी ले जात हे अपन शादी के जोड़ा जो आए ससुराल के तरफ से, है ना, ओला फुल एंड फाइनल तैयार हो चुके हे। मोर बहिनी कैसे लगत हे, आप मन कमेंट में बताओ। और यहाँ पे तो अभी आगे संगवारी हो कन्यादान करे के रस्म। ये तो बहुत बोले नहीं जा सके, कितना बड़े दुख लगथे अपन बेटी ला दूसरा के हाथ में सौंपना संगवारी हो, एला तो आप मन समझ सकथो। और खास कर मोर बहिनी मन तो बिल्कुल आप मन समझ सकथो ये पल ला, कैसे इतना नाजुक पल रथे। माँ बाप ला अपन बेटी ला दूसरा ला देना कोई आसान चीज नहीं हो संगवारी हो। जे बच्चा ला वो शुरू से पाले पोसे रथे, 18, 20 साल, 22 साल, चाहे 25 साल हो, ओला दूसरा के हाथ में सौंपना एकदम से हमेशा के लिए बहुत दिल ल थाम के माँ बाप मन है ना देथे दूसरा ला, है ना। और अभी तो फिलहाल चाची और चाचा दोनों झन कन्यादान करत हे। एमन मोर मंझली चाचा चाची हरे संगवारी हो। अब पूछत भी रहे हो सगी बहनी का, वैसे मैं बता दे मोर सगी बहनी नो हरे यहाँ पर, मोर चाचा के बेटी हरे। और जो जल डालत हे वो मोर भाई हरे, और ये जीजा जी हरे जो काबर जल एकर कारण वो भी डालत हे संगवारी हो, कार की जो जल डालत रथे ना ओकर धारा ह टूटना नहीं चाहिए बोलथे कभी भी, ओकर वजह से जीजा ह वो धारा टूटे मत करके वो करत गिस हे। और यहाँ पे थोड़ा से नियम ह मोला थोड़ा से चेंज भी लगिस हे महाराज के, कार की हमर शादी के समय में ऐसे तो नहीं होय रहिस संगवारी हो, कुछ कुछ एमा तरीका मन ह मोला चेंज लगिस हे नियम मन ह। और दुल्हन ला यहाँ पे बैठत नहीं बनत रहिस हे, बहुत ज़्यादा प्रॉब्लम होत रहिस हे, तो फिर पीछे म मोला बुलाए रहिस हे कि आ थोड़ा से, ताकि ओला टेकत बने, थोड़ा से कंफर्टेबल फील हो करके, तो ओकर नाम से मैं ह गे रहे हूँ, है ना। बट मैं अधिकतर अपन बाबू के पास में ज़्यादा रही हूँ संगवारी, ओकर कारण ज़्यादा मैं वीडियो में मैं दिख भी नहीं पात हूँ, काबर कि वैभव के तबियत ओ समय थोड़ा से ठीक नहीं चलत रहिस हे, और छोटे बच्चा भी रहिस ना, ज़्यादा देखभाल करे बर लगथे, है ना। ओकर नाम से वैभव के पास में, त अब बहिनी ला जाके मैं गे हूँ, त थोड़ा से कंफर्टेबल फील होइस हे, ओला बैठत भी बनिस हे। और एक ही जगह म शादी म 4 से 5 घंटा बैठना इम्पॉसिबल रथे संगवारी हो, है ना, बहुत कठिन से बैठे जा सकथे। और ये जगह आ गे हे भांवर, है ना, तो आलता लगाथे। अभी मोर दादी हरे जो आलता लगाथे दुल्हन के पैर में। ये रस्म होथे संगवारी हो, आप मन के तरफ होथे या नहीं, आप मन मोला बताहू। जूता पैर में ही तब मिलही, ऐसे नहीं मिलने वाला। घरे तेरे घरे पता नहीं। ये करबे काम ला, है नहीं? तो जूता पहिनाए के बाद में संगवारी हो अभी आ जाथे फिर से लास्ट वाले फेरा वाले रस्म में, मतलब कि ये सातवां फेरा रथे, जेला जूता उता सैंडल जो भी दुल्हन पहनथे ओला पहना के ये फेरा ला पूरा तरीका से कंप्लीट करे जाथे, है ना। तो ये जो भाई के द्वारा ये नियम ला कंप्लीट करथे संगवारी हो, भाई ह लाई वगैरह मन ला डालथे, है ना। अब आगे सिंदूर दान के रस्म, तो फाइनली दुल्हन के मांग में भी सिंदूर भरा गे। आज से एमन एक दूसरे के बंधना म प्यार म बंध चुके हवे, एक राम सीता की जोड़ी की तरह संगवारी हो। तो संगवारी हो, सिंदूर भराए के बाद में दुल्हन के आंचल ल ना सात बार ओकर सिर में छुआथे, मतलब कि सात बार छुआथे जरूर, पर ओला एक साथ नहीं ढके रहय। तो छह बार जब पूरा ओकर सिर में छुए, तो सातवां बार पूरा ढक देथे। और यहाँ पे जो दीदी रखे, वो मंगलसूत्र हरे, है ना। तो सिंदूर के बाद में मंगलसूत्र ला पहनाए जाथे। तो जो लड़का पक्ष लाए रहिसे ये मंगलसूत्र, है ना, जोला आप मन ला दिखा ले हंव कल वाले वीडियो में, तो ये मंगलसूत्र ला अभी पहनाही मोर दमांद जी हा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीक। तो मंगलसूत्र पहने के बाद में संगवारी हो, अभी आगे ममा ससुर मन के सिर ढके के पारी। जोन देना है तेला सुवासिन दे। गोदी में डाल। तो संगवारी हो, शादी पूर्ण तरीका से कंप्लीट हो चुके हे अउ अभी आगे हे बिदाई के पारी। तो दीदी ह बिदाई के लिए यहाँ पे चौक वगैरह मतलब पूरत हे, यहीं पे ही दूल्हा और दुल्हन ला खड़े करे जाही, है ना। तो सब झन सुबह सुबह यही सब तैयारी करत हे, काकि शादी पूरा रात भर चलिस हे, तो बिदा होवत ले सुबह हो गे रिहिस, लगभग 6 बज गे रिहिस हेवे, है ना। और यहाँ पे जो दुल्हन हे अपन मम्मी ला खाना खिलात रहिस हे, काबर कि मोर चाची के स्वास्थ्य ह ठीक नहीं रहे संगवारी हो, और घर में अकेला रहिस हे मोर बहिनी ह, तो चाची के ख्याल रखे, तो अपन मम्मी ले जिद करके बहुत खाना खिलातिस, काबर कि ओ दिन चाची उपवास रहिस हे, खाना वगैरह मन ल नइ खाए रहिस हे, तो दुल्हन बहुत जिद से खिलात रहिस हे। एक माँ के खाना खाए के मन नइ होय, ओकर बेटी ह घर से जब बिदा लेथे ना, ओला माँ ही जान सकथे वो पल ला कि वो किस तरीका से अपन बेटी ला दिल ला थाम के ओला भेजही, है ना। तो दुल्हन बहुत जबरदस्ती से खिलात रहिस, "खा ले माँ, खा ले," ऐसे करके। तो चाची ह रो रो के बेचारी ह ये सब खाना मन ला खात रहिस संगवारी हो, मात्र अपन बेटी के मन रखे के लिए। अउ बिदाई की वीडियो संगवारी हो, आप मन ला काली जुवर देखे बर मिलही। बैठे ना, बैठे ना, आना जी, बैठे थोड़ा। बस, चुप बेटा, चुप।